घर वापस आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, गर्भ रुके, समय बीतत हे 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5, 6, 7, अउ 7 महीना होथे सधोरी, सधोरी खवाथे। मुड़ी ला डोलाव पथरा हो, तुमन नी खाए हो। बेटी मन गर्भ होथे, अच्छा न बहिनी, तोरो बेटी या सधोरी खवा के आ जाबो न कही। ओला कहीं नी सुहाय ते सधोरी खाही हो। गर्भवती रथे, तेल बस्साथे भुंजवा उंजवा। रंग रंग के रांधही, रखिया बरी मुनगा। हाँ, खाबो कहिके ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन हे। अपन खाय ल धरही, ओक कहिके ओकियाथे कथे। ता भुंजवा उंजवा बस्साथे गर्भवती मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सधोरी खवा लाथे 7 महीना में, रंग रंग के रोटी पीठा रांधही। हाँ, वो दमांद बाबू देथे, वो झेलथे बिचारा, ओला थोरे बस्साही रहे। किसे? अउ छोकरी ल देथे, बेटी कथे मैं नी खांव माँ, बस्साथे। हाँ, मैं नी खांव। का खाबे? काजू किशमिश खाबे हो? हाँ, हाँ। सेव लानों? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। हाँ, अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती माता मन। अभी काला बरा ल खाही, हम नी खान। त माता मन बतात रथे, एक ठन ला खा ले बेटी। हाँ, तहने पर हमर रफा दफा कर डारबोन कही। सधोरी खवाए ल ओला गे हे, वो खाथे अपने मन बोलथे। बदनाम वो होथे बिचारी, कहीं नी सुहाय ते काला खाही। 7 महीना, 8 महीना, 9 महीना काम कथे, अई ब्राह्मणी माता गर्भवती हे या, इही माँ जही तइसे लागथे। 10 महीना लग गे। अउ कई झन के 10वां म आथे रे, 11 महीना हो गे। ओ, एक महीना ल भुला गे होही कि 12 महीना लग गे ददा। अब 12 महीना ल कतेक गर्भवती रथे, काम कथे, वो गर्भवती नहीं बहिनी, ओला केछुआ जार हो, तइसे लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला केछुआ जार हो हे। हाँ, वो गर्भवती नहीं। हाँ, ब्राह्मण ला बड़ा दुख हो गे, ब्राह्मणी रोए लग गे। हाँ, मोला का दुख ल धरा दे प्रभु, दुनिया में चरित्र नहीं होय तइसने बना दे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। सुख दुख के तैं मितान कन्हैया, सुख दुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। सुख दुख के तैं मितान कन्हैया, सुख दुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, जय हो। भारत के सब सगा। खाबे काजू किशमिश खाबे हो? हाँ, हाँ। सेव लानो। ये लइका के हाथ हे, लइका के मुड़ी, लइका के गोड़, जोरदार, हे नी? त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? नी रहय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जान। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी, अउ एला चुपे करवा तो। एक झन ल उठा के लेगिन हे ओकर। चुपे रहा कथे जी, बंद करो ला, वो में देख डारही। अभी लाइव चलत, हाँ, बंद कर। ओमे लाइव चलत हे, ओमे कांटेक्ट करके देख डारही। ते चिल्लाबे त कइसे बनही यार? एक झन के सेती सबके बिगड़त हे। एक झन उठा के खेदिन हो कले, उसने नौबत झन लगे, देखत हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। वो कल केचकारत ले गे हो नहीं एक झन। हाँ, तो उसने मत होय, मानबे नहीं करत हे। ओला बंद करके होगा। लाइव ओमे चलत हे, ओमे। हाँ, बंद करो। एक झन के सेती, नहीं तोला देखाना छे तो हाथ कर जा, वो कले गोठियाबे। ते ई कर गोठियाबे, कइसे बन? इति मोर बिगड़ जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गड़बड़ मत करो तो जी, समय खराब मत करो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ। हाँ, बैठारो दादा, बैठो। हल्ला मत करो, हैं, चुपे चुप बैठारो। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार, इति देखना होते हैं, ओला बता दे तो ही दे। ओ फीका गुलाबी ला कथा ये दहा दे। उधार ला देखबे, तेत बैठी है। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। हाँ, वो बैठार दे, काकर लइका हे ते, कोन ला खोजत हे? है नहीं? सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में मत फंसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका पैदा ले ली, जनम ले ली, मूल नक्षत्र में, 12 महीना में जनम, है नी? काम हलचल होए लगे, दुनिया में चरित्र नहीं होत, अइसने लोग लइका ही 9 महीना, 10 महीना में आ जाथे बहिनी। ये 12 महीना में जनम ले ही, बत्तीसों दांत मौजूद, अउ होते साथ लइका रोइस नहीं, त का? राम किहिस राम। ये बात चलिस नहीं, ब्राह्मण ला दुख हो गे, हे भगवान, दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण हो, सब झन मोला प्रणाम करत हे। कइसे? अगर लइका ल तिरस्कार करही, हाँ, त का मतलब हे? कहे लगे हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे ना, त लइका ल तोला त्यागे ल लागही। देख, होते साथ लइका ल कहाथे ओकर पिता हा, कि लइका ल तोला त्यागना पड़ही। हुलसी कथे, कइसे गोठियाथस महाराज? इही लइका बर हम जगह जगह धरना धरे, आज ये लइका ल त्यागे ल लागही कथस। कहे लगे हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे, त लइका ल तोला त्यागना पड़ही। हाँ, रोए लगे हुलसी गा, बेटा, आज तोर पिता दुश्मन हो गे बेटा, तोर बिना मैं कइसे जीहूं लाला, मैं का करूं बेटा रे। रोत हे, ओतके जुवार एक चुनिया नाम के दासी पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दासी पहुंचिस अउ कहे लगे, ब्राह्मणी दाई, का रोवत हस? कथे, का बतावं बेटी, हाँ, आज मोर बेटा के दुश्मन हो गे एकर पिता हा, इही लइका बर जगह जगह माथा टेके, अब आज एला त्यागत हे, हई? तब पिता त्याग दिस त तें महतारी हस वो, चल ना लइका ल धर के पोसबे पासबे, चल मोर संग पोसबे। कथे, नी जा सकों बहिनी। काबर? पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के मैं नी जा सकों। आज ले लइका ल तिही लेग जा, एकर तिही माता पिता बन जा। कइसे गोठियाथस महतारी? कथे, हव बहिनी, पति ल छोड़ के मैं नी जा सकों, ये लइका ल ते लेग जा, आज ले ते एकर माता पिता अस कहिके वो दासी ल दे दिस गा। लइका ल धर के दासी निकले लग गे, लइका ल त्यागिस हे महतारी, अपन प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता प्राण निकल गे, ब्राह्मण ला शरम हो गे, हे भगवान, देख तो, लइका ल छोड़ा देंव त मोर पत्नी बीत गे, अब पत्नी बीत गे, लइका घलोक चल दिस, अब मैं का करहूं जी कहिके ब्राह्मण शरम में मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती माता का आसन डोले लगे, प्रभु, ये लइका जीवन में दुखे लिखे हस वो। एक तो बाल बच्चा बर माता पिता तरसिस, अउ लइका आगे त दई ददा मर गे। ये लइका जीवन में दुखे लिखे हस। कहे लगे, पार्वती, आगे चल के बड़े जान संत होही, अउ संत मन के, हाँ, दुख ल भोगे नहीं रही, त दूसरा के दुख ल थोरे जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल धरे हे अउ चले लग गे दासी, जंगल के राह पकड़े हे। माता पिता बीत गे ओ लइका के, कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे चुकाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे चुकाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे चुकाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। दासी ओ लइका लेके बनवासी मन कर समय बिताए लगे। गौ माता गोरस पिया के लइका ल आठे पाठे बढ़ात हे। नाम रख दिस का रामबोला, होते साठ राम केहे रिहिसे, एकर सेती ओ लइका के नाम रामबोला हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के होगे लइका, 5 बरस के होइस नहीं तो भगवान की लीला देखो, जे पोसत रहिस तहू महतारी बीत गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुबह उठ के देखिस लइका, कहे लगे, माँ उठ न माँ, मोला कोन भोजन करही? मैं कोन ला माँ कहिके पुकारहूँ? मैं काकर संग शयन करहूँ माँ? कहिके रोत हे। आके गाँव मन देखिन के प्राण निकल गे हे गा। गाँव मन कथे, बेटा, अब ये नहीं उठे जी, का करे, दाह संस्कार कर दिस। लइका महतारी की याद में रोए लग गे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे लइका, आंख से आंसू बरसत हे, घेरी बेरी माँ कहि पुकारिस ना। हाँ, तो पार्वती का आसन डोले लग गे। माँ शब्द जगत जननी माता प्राप्त होथे। सबले बड़े देवी माता हे, जे जनम देथे, अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर ले बड़े देवी देवता नी पास। जनम देथे महतारी, त आजकल कहाँ पाबे? बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही सुंदर नारी तोला जनम दिस, अउ उही सुंदरता अउ नारी आथे नहीं, तब वो जनम दे ल भुला जाथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाई I तहन दई भुला गे, दई कहाथे बेटा, रात दिन खांसत हस रे, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। हव, दई मर जाय त मर जाय, हे नी? बाई कहाथे चल न जी, वहां से आएंगे, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाय। दई मर जाय त मर जाय, बाई फरमाइश पूरा हो जाय। अइसनो बेटा देखत हन आजकल। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी हे, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सकय। अउ उसने बेटा मन वह चिरचिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है माता, हव, जा उड़न खटोला म झपाबे मरबे उड़ा। 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, कांचा म सुत के सुखा म सुतइस, अपन नी खा के तोल खवइस पियइस, पढ़ा लिखा दिस, जायदाद के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते नी हो सके। कइसे? त 9 दिन बर आए तो दुर्गा दई खोबे, वो दुर्गा दई कथे गेट आउट बेटा उधर जा कहे। तग, हव, वो पथरा के देवी का आशीर्वाद दिही तो। पथरा के देवता, हाले नहीं डोले वो, हाले नहीं। गिरौदपुरी नहीं गे होगा? तो वह चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की। कम से कम हाथ ला टांगो हो, अभी काकरो ऊपर तोरे कोनो खड़े होय हे दादा। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाँ, ये धार के मन हाला न डोला न भाई, हमला थोरे देखाथे का। ता, सबो ल बजाना हे दाई ददा हो, जहाँ कथा होथे, उहाँ सब देवी देवता के निवास होथे। ता, ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, जतका जुवार ले आहे। उसने मत कर, मोला डर लागथे। ये लीले लुलाय बर आव। वो अब्बड़ जुवार के उसने करे। ओला भजन से मतलब हे, कथा से मतलब हे। अउ उसने झन करो दाई हो, ताली बजाओ। तागा, ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका भगवान के याद करके रोथे, माँ माँ कहिके आवाज लगाइस ना, तो पार्वती माता दूध के गिलास लेके पहुंचे लग गे, "ले बेटा, दूध पी ले।" "कोन अस माँ?" कथे, "महूं तोर महतारी चो रे।" हाँ, तोर माता के संगवारी हूं बेटा। हाँ, दूध पिया के वापस होइस, शिव जी ल कथे, "प्रभु, ये लइका के जीवन में दुखेच लिखे हस ओ। देख तो माता पिता बीत गे, जे पोसत रहिस तहू महतारी चल दिस, ते लइका के जीवन में दुखे लिखे, एको झन तो ठेभाव बना दे।" तब शिव जी कहे लग गे नरहरि दास ला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए नरहरि, कथे काय गुरु जी? रामबोला नाम के एक झन लइका बनवासी में समय बितात हे भैया, वो लइका ला अपन संगत लगा लेते। कथे हव गुरु जी, तोरे काम करे बर तो साधु बने हंव। खड़ऊ पहिरिस, हव, कमंडल धरिस, माला धरे हे, अउ साधु पहुंचे लग गे कहाँ? उही लइका करा। लइका देखिस त प्रणाम करे लग गे गुरु ला। प्रणाम गुरु जी। कथे, का नाम हे बेटा? कथे, मोर नाम रामबोला तो हे गा। काकर संग रथस? मोर कोई नहीं हे बाबा। अरे जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे रे। मोर संग जाबे अयोध्यापुरी? कथे, का होही बाबा, चल दूं आगे पीछे। धर कमंडल किहिस। रामबोला ल कमंडल धरा दिस, आगू महात्मा हे, अउ पाछू म लइका चले लग गे अयोध्यापुरी बर ददा। तब भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे,